एह् आकाशवाणी जम्मू ऐ, हून तुस चंद्रकांत शर्मा कोला खबरां सुनो। फौज नै पुंछ सैक्टर च घुसपैठ दी इक बड्डी कोशश गी नाकाम कीता। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें शोपियां जिले च पिछले म्हीने आतंकवादिएं आसेआ मारे गेदे कश्मीरी पंडत दे नेड़मे सरबंधियें कन्नै मुलाकात कीती। ईडी नै जम्मू कश्मीर दे बक्खवादी नेता शब्बीर शाह दे श्रीनगर आह्ले घरै गी आतंकवाद गी रपेआ पैसा मुहैया करोआने आह्ले मामले च अटैच कीता। देश भर च मनाए जा'रदे विजिलेंस जागरूकता हफ्ते दे इक हिस्से दे तौर उप्पर रजौरी च इक दिना दे जागरूकता कार्यक्रमें दा सरिस्ता कीता गेआ। हून खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। पुंछ जिले आह्ली कब्जा रेखा कन्नै लगदे इलाके च सुरक्षाबलें घुसपैठ दी कोशश गी नाकाम कीता। त्रै घुसपैठियें इत्त भेठा घुसपैठ करने दी कोशश करा करदे हे। सोहगे जवानें उनेंगी चुनौती दित्ती, जेह्दे परते च घुसपैठियें सुरक्षाबलें पर गोलियां चलाना शुरू करी दित्तियां, जेह्दा सुरक्षाबलें आसेआ परता दित्ता गेआ। इस गोलीबारी च त्रै आतंकवादी घायल होई गे। मगरा सुरक्षाबलें इलाके च तपाशी अभियान बी चलाया। इस दौरान सुरक्षाबलें इक आतंकवादी दी लोथ बी बरामद कीती ते ओह्दे कब्जे थमां हथेयार बी बरामद कीते गे। तपाशी अभियान दौरान होर बी असला बारूद बरामद होआ ऐ। सुरक्षाबलें कब्जा रेखा कन्नै लगदे इलाके च पूरी सतर्कता बनाई रक्खी दी ऐ ते ओह् पूरी चाल्ली सौह्गे न तां जे खित्ते दी शांति ते रमानदारी गी जोब पुजाने आह्ली कुसै बी कोशश गी नाकाम कीता जाई सकै। मीडिया कर्मियें गी संबोधित करदे होई पुंछ ब्रिगेड दे ब्रिगेडियर राजेश बिष्ट होरें आखेआ। सर्च के दौरान एक डेड टेररिस्ट, जिसके पास AK-74 rifle था और वो पाउच पहने हुए था, उसे रिकवर किया गया। फिर लाइन ऑफ कंट्रोल की तरफ सर्च करते हुए एक और AK-74 rifle, जो कि हमारे जवानों की गोलियों से हिट की हुई थी, उसे भी रिकवर हुआ। सर्च के दौरान लाइन ऑफ कंट्रोल की तरफ जाते हुए खून के निशान भी देखे गए। एक बैग मिला, जिसमें एक क्लेमोर माइन थी, कुछ तार थी, बैटरी थी, पाकिस्तान में बनी सिगरेट का पैकेट था और कुछ नारकोटिक्स थी, जो टेररिस्ट ने अपने ही कंजम्पशन के लिए रखा था। साथ में एक एसएमजी हथियार की मैगजीन भी मिली। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें अज्ज कश्मीरी पंडित पूर्ण कृष्ण भट्ट दे परिवार कन्नै जम्मू च मलाटी कीती। इस मौके जम्मू दियां डिप्टी कमिशनर अवनी लवासा, एडीजीपी जम्मू मुकेश सिंह ते होर दूए अफसर मौजूद हे। उनें शहीद पूर्ण कृष्ण भट्ट दे परिवार कन्नै मलाटी कीती ते अपनियां संवेदनां जाहिर कीतियां। प्रशासन आसेआ पंडित पूर्ण कृष्ण भट्ट दी घरैआह्ली गी नौकरी देने ते परिवार गी हर संभव सहायता उपलब्ध करोआने दा भरोसा बी दोआया गेआ। प्रवर्तन निदेशालय नै आखेआ जे ओह्दे आसेआ अलगाववादी नेता शब्बीर अहमद शाह दे श्रीनगर आह्ले घर गी रपे पैसे दे हेरफेर सरबंधी मामले च जब्त कीता गेआ ऐ। एह् कार्रवाई आतंकवादी सरबंधी गतिविधियें लेई पैसा उपलब्ध करोआने दे मामले च कीती गेई ऐ। इस घरै दी कीमत 21,80,000 ऐ। 2017 मई च राश्ट्री जांच एजेंसी नै रपे पैसे दे हेरफेर सरबंधी मामले च लश्करे तैयबा प्रमुख हाफिज सईद ते होरनें खिलाफ गैर कानूनी गतिविधियें गी चलाने सरबंधी कानून तैह्त एफआईआर दर्ज कीती ही। शब्बीर अहमद शाह इनें गतिविधियें च सक्रियता कन्नै शामिल हा। ओह् कश्मीर घाटी च जन्नी बट्टे मारने, विरोध प्रदर्शन, बंद, हड़ताल बगैरा करोआने जनेही गतिविधियें च बी शामिल रौंह्दा हा। ओह् हिजबुल मुजाहिदीन आतंकवादी संगठन ते होर दूए संगठनें थमां फंड हासल करने च शामिल हा ते कश्मीर घाटी च आतंकवादी गतिविधियें गी समर्थन दिंदा हा। एह् गल्ल प्रवर्तन निदेशालय नै जारी अपने इक बयानै च आखी ऐ। बैक टू विलेज 4 तैह्त कल रामबन जिले दी गूल तहसील दी 26 पंचायतें च बक्ख-बक्ख अफसरें दौरा कीता। जिनें अफसरें उत्थुआं दा दौरा लाया, उंदे च पुरातत्व ते अजायब घर दे निदेशक प्रदीप कुमार, जंगलात मैह्कमे दे अतिरिक्त सचिव शामिल हे। इनें अफसरें बक्ख-बक्ख विकास कम्में, आंगनवाड़ी केंद्रें दा जायजा लैता ते प्रधानमंत्री आवास योजना तैह्त निर्माण दी शुरुआत करोआई। उनें सरकारी डिग्री कालेज, आईटीआई बगैरा दा बी दौरा कीता ते ग्रामीणें गी मती म्हत्तवै आह्ली फ्लैगशिप स्कीमें जिआं ई-उन्नत बगैरा बारै जागरूक कीता ते जमीनें सरबंधी लैंड पासबुक बी बंडियां। दौरे पर गेदे अफसरें लोकें गी नशे दी कबैत ते भ्रष्टाचार खिलाफ सगंध बी दोआई। प्रसार भारती कन्नै गल्ल करदे होई गूल ए दे सरपंच गुलजार अहमद होरें आखेआ। 2 दिन से हमारा बैक टू विलेज 4 का प्रोग्राम चल रहा है, तो इसका एक बहुत बड़ा फायदा इलाके को हो रहा है, क्योंकि पहले भी जो बैक टू विलेजेस हुए हैं, जो काम उसमें हुए, वो इनने चेक किए और पीआरआईज़ के काम इनने चेक किए, पीएमएवाई के काम चेक किए और नरेगा के काम चेक किए। तो मैं समझता हूँ कि ये जो प्रोसेस है, ये बहुत अच्छा प्रोसेस है बैक टू विलेज का, कि बड़े-बड़े अफसर जो है वो पंचायतों के अंदर जाते हैं और वहाँ लोगों की समस्याएं सुनते हैं और फिर गवर्नमेंट तक पहुँचाते हैं। तो हम इंतजामिया का बहुत मशकूर हैं अपनी पंचायत के तरफ से कि ये प्रोसेस जो है कम से कम कंटिन्यू रहना चाहिए। जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन नै जीआईएस आधारित प्रणाली जम्मू शैह्‌र लेई शुरू कीती ऐ तां जे सारे इमारतें ते खु'ल्ले प्लाटें बारै स्हेई जानकारी हासल होई सकै। टीमै इस सरबंधै च कम्म शुरू करी दित्ता ऐ। म्युनिसिपल कारपोरेशन जम्मू दे ज्वाइंट कमिशनर हितेश कुमार गुप्ता होरें आकाशवाणी समाचार गी जानकारी दित्ती जे सारे घरें बारै मैपिंग करने आह्ला एह् कम्म शुरू होई गेदा ऐ। 15 थमां 20 वार्ड गी अजें तगर एह्दे तैह्त आह्‌न्नेआ गेआ ऐ। उ'नें गलाया जे एह् परियोजना इक निजी कंपनी दे सैह्‌योग कन्नै कीती जा करदी ऐ। सारे कारपोरेटरें गी सुझाऽ दित्ता गेआ ऐ जे ओह् सारे घरें दा नंबर लाने आह्ला कम्म स्हेई चाल्ली करी लैन। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। ते हून बाकी दियें खबरें कन्नै चंद्रकांत शर्मा। देश भर च चलाए जा'रदे विजिलेंस जागरूकता हफ्ते दे इक हिस्से दे तौर पर रजौरी दे डाक बंगले च इक दिनै दे जागरूकता कार्यक्रमें दा सरिस्ता कीता गेआ। इस बारी दे विजिलेंस जागरूकता हफ्ते दा विशे सार ऐ तरक्की पाए दे राष्ट्र लेई भ्रष्टाचार मुक्त भारत। रजौरी दे जिला विकास कमिशनर विकास कुंडल होरें इस कार्यक्रम दी प्रधानता कीती। उनें आखेआ जे विजिलेंस जागरूकता हफ्ते गी मनाने दा मकसद लोकें च चेतना पैदा करना ऐ। एह्दे अलावा बक्ख-बक्ख मैह्कमें गी एह्दे लेई आपूं च तालमेल बनाइयै कम्म करने लेई बी उनें आखेआ। भ्रष्टाचार दी रोकथाम सरबंधी ब्यूरो दे कम्मकाज दी बी इस मौके पर उनें सिफ्त कीती। राई-बाई मैह्कमे आसेआ कठुआ च खुंबें दी राई-बाई बारै करसानें गी सिखलाई दित्ती जा'रदी ऐ। तकरीबन 50 करसान, जिंदे च महिला करसान बी शामल न, उनेंगी एह् सिखलाई दित्ती जा'रदी ऐ ते उनेंगी आत्मनिर्भर बनाने च मदद कीती जा'रदी ऐ। कठुआ दे राई-बाई मैह्कमे दे प्रमुख संजीव राय होरें इस मौके पर आखेआ जे करसानें गी आमदनी बधाने लेई हर मुमकिन मैह्कमे आसेआ मदद करोआई जा'रदी ऐ। खुंबें दे बाद्धे विकास सरबंधी अधिकारी भारत भूषण होरें इस मौके पर कठुए दे करसानें गी सिखलाई दित्ती। जिले दे मुक्ख राई-बाई अधिकारी संजीव राय होरें दस्सेआ जे अजें तोड़ी कोई 700 युवाएं गी एह् सिखलाई दित्ती जाई चुकी दी ऐ ते जिले च खुंबें दी पैदावार गी 2000 क्विंटल शा बधाइयै हून 5000 क्विंटल कराई दित्ता गेआ ऐ। इस मौके पर उनें आखेआ। इस ट्रेनिंग सेंटर का मुख्य उद्देश्य जो है, डिस्ट्रिक्ट में ट्रेनिंग देना है युवाओं को और उनका रुझान को प्रेरित करना है कि वो मशरूम की कल्टीवेशन कर सकें। अभी जो ट्रेनिंग चल रही है, 50 युवाओं की हम लगातार ट्रेनिंग दे रहे हैं। इसके साथ-साथ हमारा बिलावर और जो बनी हेडक्वार्टर है, वहाँ भी हमने ऑफ सीजन मशरूम के तहत और बसोली में कुछ युवाओं को ट्रेनिंग दे रहे हैं। कुल मिला के हम इस बार 700 से 800 ग्रोअर के थ्रू 5000 क्विंटल का हमने लक्ष्य रखा है, जो कि पिछले साल से तीन गुना है। आल जम्मू कश्मीर पंचायत कांफ्रेंस ने बैक टू विलेज कार्यक्रम तैह्त हर पंचायत गी दित्ती जाने आह्ली 10 लक्ख रपेऽ दी रकम गी हून बधाइयै 25 लक्ख रपेऽ करने लेई मंग कीती ऐ। मीडिया आह्लें कन्नै गल्लबात करदे होई कांफ्रेंस दे प्रधान अनिल शर्मा होरें आखेआ जे इस गल्ला गी लेइयै पंचायत मिंबरें गी बड़ी बेसंदोखी ऐ जे उ'नेंगी पूरी रकम नेईं दित्ती जा'रदी ऐ। उ'नें इस मौके पर मेद बुज्झी ऐ जे सरकार उंदियें जायज मंगें आह्ली बक्खी हून जरूर ध्यान देग। उ'नें आखेआ जे बैक टू विलेज दे चौथे गेड़ च लोकें ते पंचायती सदस्यें दी कोई 98% हिस्सेदारी रेही ऐ ते एह्दे च कांफ्रेंस दा बी टकोह्दा योगदान ऐ। एह्दे अलावा उ'नें एह् बी मंग पुट्टी जे हर सरबंधत मैह्कमे आसेआ 2 लक्ख रपेऽ पंचायतें लेई बक्ख रक्खे जान ते एह्दा इस्तेमाल ग्राम सभाएं दी सलाह कन्नै गै मैह्कमे आसेआ कीता जा। बिजली विकास मैह्कमे पीडीडी दे प्रधान सचिव एस राजेश प्रसाद होरें कल भद्रवाह दे अखरोट बाग चिनोट आह्ले दे पंचायत घर च इक विशेष ग्राम सभा दी प्रधानता कीती। प्रसाद होरें चिनोट पंचायत लेई बैक टू विलेज प्रोग्राम दे चौथे गेड़ हेठ इलाके दा दौरा कीता। उ'नें ग्राम सभा दौरान पुट्टी गेदियें मंगें गी बी सुनेआ ते मुतलका अफसरें गी डीपीआर तैयार करने लेई आखेआ। प्रधान सचिव होरें हाई स्कूल मथोला च महिला सभा ते बाल सभा बी लोआई ते महिलाएं ते बच्चें कन्नै गल्लबात कीती। मीडिया आह्लें कन्नै गल्लबात करदे होई प्रधान सचिव होरें आखेआ जे बैक टू विलेज प्रोग्राम दा मुक्ख मकसद प्रशासन गी दूर दरेडे ग्राएं च रवा'रदे लोकें तोड़ी पजाना ऐ। इस मौके पर उ'नें आखेआ। यहाँ की गांव सभा की मीटिंग भी बुलाई, उनके गांव के लोगों की अलग-अलग जो समस्या थी उनकी भी सुनवाई करके उसके सोल्यूशन ढूंढने की पूरी कोशिश की अलग-अलग डिपार्टमेंट के द्वारा। ये स्कूल में विजिट यहाँ रहा कि स्कूल की फंक्शनिंग कैसे, क्या चल रहा है, बच्चों की प्रोग्रेस कैसी है, सभी लोगों से इंटरेक्शन किया और इंटरेक्शन करके अभी संबंधित अधिकारी हैं डिपार्टमेंट से, उसके साथ टेकअप करके इसको है ना आगे अच्छे से चलाने की कोशिश करें। फौज आसेआ ऑपरेशन सद्भावना तैह्त 136 विद्यार्थियें गी आर्मी पब्लिक स्कूल ब्यास च दाखल कीता जाग। उत्तरी कमान दे जीओसी इन चीफ लेफ्टिनेंट जनरल उपेंद्र द्विवेदी होरें दस्सेआ जे कश्मीर प्रांत कन्नै ताल्लुक रक्खने आह्ले इनें विद्यार्थियें दी पढ़ाई दा पूरा खर्च फौज ते भारत सरकार आसेआ चुक्केआ जाग। उनें दस्सेआ जे इनें विद्यार्थियें दी ताल योग्यता दी बिनाह पर कीती गेदी ऐ, उआं कमजोर तबके दे बच्चें गी एह्दे च पैह्ल दित्ती गेई ऐ। इस मौके पर लेफ्टिनेंट जनरल होरें आखेआ। देखिए, मैं तो इसको गोल्डन अपॉर्चुनिटी बोलता हूँ। ये स्वर्णिम अवसर है उनके लिए, क्योंकि वो ऐसे दूर दराज इलाकों में रहते हैं जहाँ पर स्कूल भी अच्छे नहीं हैं और दूसरा ये बिलो पॉवर्टी लाइन। सो ये जो स्कीम है, इसमें हम ऐसे होनहार बच्चों को ढूंढते हैं और उन्हें बेस्ट ऑफ एजुकेशन प्रोवाइड करते हैं जो आर्मी पब्लिक स्कूल प्रोवाइड करता है, और ऐसी जगहों पे जहाँ पे कि जो बेसिक सहूलियतें हैं वो भी वहाँ पर हासिल हो जाती हैं। पुंछ जिले दी सुरनकोट तहसील दे दोनार ग्रां च अज्ज मिट्टी दा तोदा पेई जाने कन्नै इक हौली उमरी दी कुड़ी ते ओह्दी मां दी मौत होई गेई, जिसलै कि दो होर जने इस हादसे च जख्मी होई गे। एह् हादसा उसलै पेश आया जिसलै अज्ज मिट्टी दा तोदा इक पक्के मकान उप्पर आई पेआ ते मकान ढट्ठी जाने कन्नै एह् चौनें जने ओह्दे हेठ आई दबोए। जख्मियें गी रजौरी दे जिला अस्पताल च दाखल करोआया गेआ। इस हादसे च 12 ब'रें दी इक कुड़ी रुबीना कौसर ते 35 ब'रें दी इक महिला नसीमा अख्तर दी मौत होई गेई। ते खीर च मुक्ख खबरां इक बारी परतियै। फौज ने पुंछ जिले च घुसपैठ दी इक बड्डी कोशश गी नाकाम कीता। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें शोपियां जिले च पिछले म्हीने आतंकवादिएं आसेआ मारे गेदे कश्मीरी पंडित दे नेड़मे सरबंधिएं कन्नै मुलाकात कीती। ईडी नै जम्मू कश्मीर दे बक्खवादी नेता शब्बीर शाह दे श्रीनगर आह्ले घरै गी आतंकवाद गी रपेआ पैसा मुहैया करोआने आह्ले मामले च अटैच करी दित्ता ऐ। ते देश भर च मनाए जा'रदे विजिलेंस जागरूकता हफ्ते दे इक हिस्से दे तौर उप्पर रजौरी च इक दिनै दे जागरूकता कार्यक्रमें दा सरिस्ता कीता गेआ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होंदा ऐ।